उड़न बाज ती भुयहरी पद्दा काना। नेड्डा इन्दी मून्द दिसंबर एंड़ लुड्डिम एन्दी उल्ला रायपुर ता माना एयरपोर्ट ती गड़सड़ पंदी खरखना पुतबीरी बेड़ा नू एम्है एयर इंडिया गही उड़न बाज राँची काला गे उड़ियारऊ रहचा। एम इर्ब मुक्का मेत अरा एम्है एड़ो कुक्को ख़द्दर हूँ काला लगियर। उड़न बाज गहड़ी रहचा। ई चड्डे एयरपोर्ट ती बहरी उंगुड़ उक्कम। ईद बहरी ता इथरऊ तली। तले चेकिन बेड़ा अंड़सिया ख़ने बोर्डिंग पास कमतआ गे एयरपोर्ट उल्ला कोरचकम। उर्मिन ती मुन्द एम्है मोटरी आलो गुट्ठी गही स्कैन मंजा। बोर्डिंग पास बंचा अरा एम्है सिक्युरिटी चेक हूँ मंजा। इबड़ा एयरपोर्ट उल्ला ता इथरऊ हिके। ओना मोख़ा गे अरा संजगी गुट्ठी ख़ेंदा गे दोकान गुट्ठी हूँ रई। गड़सड़ अख़ ख़रख़र 2 मिनट नू एम उड़ियारकम। एम गड़सड़ नय ख़रख़र दोय पंचे ख़रख़ना माख़ा बीरी राँची अंड़सकम। एम्है किर्रना गही उड़न बाज नेड्डा इन्दी 5 दिसंबर एंड़ लुड्डिम उल्ला राँची ता बिरसा मुंडा एयरपोर्ट ती ओन्द ख़रख़ो कुक्क चपो बीरी रहचा। एम लोहरदगा ती राँची दोय ख़रख़र मुन्दी मिनट नुम अंड़सकम केरकम। मुन्दा पता लगिया का फिन इन्ना हूँ उड़न बाज गहड़ी रई अरा पंचे ख़रख़ो पुतबीरी उड़ियारओ। ख़ने एम पथलकुदवा गुस्ता ओन्टे कोहा पेट मॉल बेड़न खेपआ गे केरकम। एठ नू कुद्दकम तले असानिम मंडी हूँ ओंडकम। मून्द ख़रख़ना मुन्दी मिनट लेखा नू एम बिरसा मुंडा एयरपोर्ट टैक्सी ती अंड़सकम। एयरपोर्ट ती बहरी फोटो गुट्ठी नतगरकम। बोर्डिंग पास कमताचकम। हुरमी किसिम गही चेक मंजा, तले एम उड़न बाज गही आस पैंड़ा एरा गे मची नू उक्कम। बेड़ा अंड़सिया एम उड़न बाज अरगा गे काला हेलरकम। कुत्तना बीड़ी एरा गे अकय दव लग्गिया। हुदा हू बस नुम उड़न बाज गुसन कालोम। एदे एरा, एम बस नू उक्कम रअदम। बीड़ी पुत्तना बेड़ा रहचा। हुदा हुन्नुम अरगोम। इदा उड़न बाज नू उक्कम। हुबड़र एम्है ख़द्दर तैलनर। अक्कु उड़न बाज उड़ियारआ गे पक्का डहरे नू भोंगा लगी। इदा अक्कु उड़ियारा चोचा केरा। ख़ेख़ेल ता मन्न मास अरा एड़पा पल्ली सन्नी सन्नी एथरआ लगी। खुदिन किंदरारऊ बनया हिके। उड़नबाज गही ईर्बि चोख नू डेना ती लटिखका रई। अक्कु गा घोट घोट ऊख़ा मंजा केरा। कटी कटी बिल्ली लघरना बहरी एथरआ लगी। उड़नबाज मेच्छा अरगो होले एन्दरा हूँ मल एथरओ। एम्है डहरे एकना ओन ख़रख़ना 2 मिनट गही रई। अक्कु अंड़सुरअदम। उड़नबाज कले कले किय्या एत्ता लगी। बिल्ली गुट्ठी जोर जोर ना एथरआ लगी। इदा अक्कु ख़ेख़ेल नू इत्तिया, तले पका डहरे नू काला लगी। The aircraft is currently complete halted. Fasten seatbelt sign has been switched off. On behalf of Alliance Air, I'd like to thank you for flying with us today and we look forward to seeing you again. Before departing, please collect the personal belongings and mobile phone. अक्कु इज्जा केरा, अक्कु एम एत्तोम। सभी यात्रियों से अनुरोध है, वे क्रू के निर्देश दिए जाने तक कृपया अपने स्थान पर ही बैठे रहें और ऊपर बने लॉकर्स ना खोलें। ये कार्य आवश्यक है। Your attention please, passengers are requested to remain seated till further announcements by crew. For deplaning, please do not open the M बस ती कालर एयरपोर्ट उला कोरओम बहरी उरखा गे। एदे एरा रायपुर अंड़िसकम। इसला एयरपोर्ट विदेशी मुहटन नू अकय सुंदर बंचकी रई। ई एकू पिटरी नुम एम्है मोटरी आलो बरओ। एम एम्है मोटरी गुट्ठिन बरना गही असरा एरा लगदम। एम एम्है मोटरी गुट्ठिन धरअर एयरपोर्ट ती बहरी उरखुकम। इबड़ा बहरी ता एथरऊ पूँप बखैर अरा एयरपोर्ट एड़पा गही लौकारऊ पचरी गुट्ठी तली। एम अक्कु टैक्सी धरअर तंगआ रअना अड्डा अंड़सोम कालोम। ई लेखा एम्है भुइँहरी पद्दा काना बरना पूरा मंजा। निमा गे ई कुँड़ुख़ वीडियो एकासे लग्गिया कमेंट ननके दरा तिंगके। पुना रअदर होले चैनलन सब्सक्राइब ननके। ओ लग्गी।